का केकेआर के बाबा के बूटी मिल गईल बा। जवन टीम डूबत दिखत रहे उ अब प्लेऑफ के दरवाजा खटखटा रहल बा। नमस्कार प्रणाम तमाम भोजपुरिया क्रिकेट के दर्शक लोग। आज ईडन गार्डन्स में ऐसन तबाही मचल कि गुजरात जैसन मजबूत टीम के भी पसीना छूट गईल। पहले बैटिंग करे उतरलन कोलकाता नाइट राइडर्स आ फिर शुरू भइल असली तबाही। फिन एलेन बस 35 गेंदा में ही 93 रन ठोक देलन, जेमे 10 गो छक्का रहे। पूरा जीटी के गेंदबाज लोग के हवा टाइट हो गई। और दूसरा ओर से रघुवंशी भी 82 रन ठोक के मैदान में आग लगा देले। 247 रन के पहाड़ जैसन स्कोर। जीटी कोशिश तो बहुत कैलस। शुभमन गिल 85 रन भी बनवलन। बाकी केकेआर 29 रन से ई मैच के अपन नाम कर लिहलस। अब सवाल बा कि का केकेआर प्लेऑफ में पहुंच पाई। तो भाई लोग अभी उम्मीद जिंदा बा। केकेआर के अब बाकी 2 गो मैच जीतल जरूरी बा। अगर केकेआर 15 पॉइंट पर पहुंच गईल तो आरआर, पंजाब और सीएसके के हार पर भी नजर रही। ई टीम अपन बचल मैच हारी तभिए केकेआर प्लेऑफ में पहुंच सकेला। अब केकेआर वाला फैन कह रहल बा कि ई टीम बाबा के बूटी खा के लौटल बा। रउआ लोग बताई का केकेआर सच में प्लेऑफ में घुस जाई कि कहानी यही मैच तक रही। लाइक करी, शेयर करी आ चैनल के सब्सक्राइब जरूर करी।